असां सभु तमामु वॾा माण्हू थी विया आहियूं। वॾा माण्हू कीअं थिया आहियूं असां? सुबुह सां उथबो त ॿारनि सां अंग्रेज़ीअ में ॻाल्हाइबो, मतां ॿियो को सम्झे त असां ॼट आहियूं। हाणे इहा शइ अहिड़ी थी वई आहे जेको मूंखे न आहे ख़बर तव्हांजे घरनि में छा आहे। मां तव्हांखे पंहिंजो हिकिड़ो तव्हांखे ॿुधायां थी तजुर्बो। असां हैदराबाद मां कराची आयासीं, मुंहिंजो ॿारु नंढड़ो हुयो, हुनखे नर्सरी में दाख़िल करायुमि कराचीअ में। त 3 ॾींहंनि खां पोइ मूंखे फ़ोन आई त द क्लास टीचर वॉन्ट्स टू टॉक टू यू अबाउट योर चाइल्ड। मां चयो वीचारे हुन छा कयो, 4 सालनि जो ॿारु आहे, अलाए छा कयईं। सो मां वयसि, चयो यस व्हाट्स द प्रॉब्लम। So she said that, you know, your child doesn't speak English. I said, of course, he doesn't even know English. That's why I have sent him to your school. Please teach him. She said, yeah. But you know, he doesn't even know Urdu. Much, of course not, because we don't speak Urdu in our home. So what's the issue? I said, give him time. He will learn Urdu. He will learn English. So why you are so impatient? Being a teacher, you should have patience. हाणे इहा जेका ज़हनियत आहे त असां वॾा माण्हू तॾहिं थींदासीं जॾहिं अंग्रेज़ी सिखंदासीं। असां इलीट क्लास तॾहिं सम्झा वेंदासीं जॾहिं असांजा ॿार अंग्रेज़ीअ में असां सां ॻाल्हाईंदा। त मूंखे सम्झ में इहो नथो अचे त उहे कुर्ब जा अखर जेके असांजे अंदर में पइजी वञनि, असांजा ॿार उहे न ॻाल्हाइनि त तव्हांखे मज़ो कहिड़ो ईंदो। मुंहिंजी मिठड़ी अम्मा, इहो ॿारु न चवे त अम्मा जी दिलि कीअं ख़ुशि थींदी। असां वटि, मां पाकिस्तान जी ॻाल्हि थी कयां, कराचीअ जी ख़ासि तौर ते, सरकार भली कोशिशूं करे सिंधी पढ़ायो, हिननि खे ज़रूरु सिंधी पढ़ायो, सिंधी लाज़मी थी वई, पर जेके प्राइवेट स्कूल्स आहिनि उहे इहा ॻाल्हि नथा मञनि पिया। उन में सरकार जी कमज़ोरी आहे, उहे उन्हनि खे इन ॻाल्हि ते न मञाए सघिया आहिनि। हाणे उनजो नतीजो इहो थो निकिरे जो माइट बजाए इन जे जो इन शइ खे पंहिंजे स्कूल एडमिनिस्ट्रेशन ताईं पहुचाइनि, उन्हनि खे इहो आहे त असांजा ॿार ज़रूरु अंग्रेज़ी ॻाल्हाइनि, त अंग्रेज़ी त उहे ॻाल्हाइनि तेसीं पाण उन्हनि सां उर्दू था ॻाल्हाइनि। हिकिड़ी शइ हमेशह यादि रखो, ॿोली का बि ख़राबु न आहे, का बि ॿोली ग़लति न आहे, का बि ॿोली ख़राबु न आहे, पर इहा इंसान जी फितरत आहे त जंहिं मिटीअ मां उहो जनम थो वठे, उहा मिटी उनखे हमेशह पाण ॾे छिकींदी आहे। मां नैंदेरे वेंदी आहियां, लाड़काणे वेंदी आहियां, मुंहिंजो ॻोठु आहे, मां ॼाई नैंदेरे में आहियां। मां लाड़काणे खां जॾहिं नैंदेरे जी तरफ़ हलंदी आहे, मूंखे ईअं लॻंदो आहे जेके इहे वण टिण, इहा मिटी जिते मां पैदा थी आहियां, इहे मूंखे छिकीनि था पाण ॾे। मूंखे न आहे ख़बर तव्हांखे कीअं महसूसु थींदो हूंदो।